आज सुबह के नाश्ता में बनत हे रेडी टू ईट के चीला, मीठी मीठी वाला। ये देखो, इतना सारा बन गए हे और इतना बनाने के बाकी हे। चलो संगवारी हो, मीठी मीठी मस्त। ब्लॉगिंग तैं मोर संग बना ले, यूट्यूब में चढ़ा ले, सब्सक्राइबर तोर बढ़ाहूँ, अर्निंग तोला मिलवाहूँ। Thank you, thank you, thank you. जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हरे 27 जून और दिन मंगलवार। तो ये देखो मौसम के का हाल है, पानी गिरना तो बंदे नहीं होय संगवारी हो। 3-4 दिन हो गए बिल्कुल पानी बंद नहीं होत हे, बस गिरते ही थोड़ा देर बंद हो जाथे, फिर चालू हो जाथे पानी ह। तो पानी तो सब तरफ गिरत हे छत्तीसगढ़ में, पता नहीं बाहर में भी गिरत होही। हमर गांव तो बहुत ही ज़्यादा गिरत हे, घर मन के हालत ख़राब हो गए हे। हमर घर काम चलत रहिस, वहू बंद हो गए संगवारी हो। देखो, ये हमर घर अधूरा हो के काम चलत रहिस ते ह। जब पानी गिरथे संगवारी हो, तो एकदम आलसी आलसी लगथे। हमर घर तो सब झन नहा खा के सब सो गे रहिस हे, मैं भी सो गे रही हूँ। तो ये अभी उठे हन, पानी ह थोड़ा छोड़िस हे, थोड़ा ठीक लगत हे। तो ये अभी उठ के छत में आहन और बोर भी लगत रहिस हे एके झन, एमन स्कूल चल दे रहिस हे। अरे, भाग के आगिस का मालत हे। हमार छुट्टी होइस ता। या, वो भाग के आए। नहीं, छुट्टी होइस ता। अब एक झन अनसुईया मैडम आएच नहीं हे स्कूल ले। ए, कहते जी हम संगवारी हो, पानी छोड़े गए के, लेकिन फिर चालू हो गए। देख, थोड़ा थोड़ा बूंदी बूंदी चालू हो गए। देख, पता नहीं मौसम कितना दिन ले इसने परेशान करी। किसान मन भी परेशान होत हे, कब धान बोबो करके। पानी गिरथे तहान सबसे मेन परेशानी कपड़ा सुखोई संगवारी हो। घर में पूरा कपड़ा कपड़ा दिखा सब तरफ, फिर भी कपड़ा मन सुखाएच नहीं है। बाहर में कोई नहीं निकले है, सब अपन अपन घर में खुसरे हे, चूल्हा पाट में बैठे बैठे संगवारी हो। लेकिन हमर घर के सियान मन हा कुछ काम करत हे। माला, ते नहा हस, ते नहा हस, बता सही। नहीं नहा है। नहा हूँ। अतना ठंडा करे संगवारी हो कि 2 दिन से नहीं नहा, कल भी नहीं नहाए से, आज भी नहीं नहा है यहाँ। झूठ संगवारी हो, एक बूंद नहीं नहाए, 2 दिन से नहीं नहाए ना। ए नहीं कर बेटा, मैं नहा हूँ जी। नहीं नहाए मैं। मैं नहा हूँ। आज सुबह कन पानी भरत रहे ना संगवारी हो, तो पानी हम भींगे भी पानी भरे आज तो बोरिंग चालू नहीं होए। झूठ बोला, झूठ। झूठ। भरे हरे नल के पानी की बात करत हम यहाँ। ते गेच नहीं आज बोरिंग। गे रहे हो जी, नहीं वो हमारे गाँव के नल ही दिखत हे। मैं भींगे कैसे हों, तेला बताही है। घर में अगर नल चालू होतिस तो मैं नहीं भींगते हूँ संगवारी हो। मैं ओकर पानी भरे ल गे रहे हूँ, तेकर सेती भींगे हूँ का? पानी गिरत रहिस का? तो पानी गिरत रहिस वे, तो नल हा चालू होथे, तो कैसे लेकिन आज नल चालू नहीं होइस, पानी गिरत रहिस, तब मैं ओकर सेती पानी भरे ओकर गे रहे हूँ, तब भींगे हूँ, तब मैं नहा हूँ। तो काली नहीं नहा रहिस काली नहीं नहा रहा, काली 2 दिन से ही नहीं नहा है, 2 दिन से ही नहीं नहा है। एकर बच्चा। शिवम, बात एको दिन नहीं नहाए मन। चाची, मैं तोला एक ठन सवाल पूछा। जनउला पूछा। जनउला? हाँ। सनन सने सन्नहुआ, चिल झुमे ना कौआ। का? सनन सने सन्नहुआ। चाची, मैं तोला एक ठन सवाल पूछा। सवाल? जनउला। हाँ। बताओ। जानबो तो बता देबो दई। हाँ। हाँ। तो यदि ये सवाल ला बता देबे तो दुनिया के सबसे अच्छा बहू हरस। अरे वाह, हाँ। का बात है। तो बता। सनन सने सन्नौआ, चिल झुमे ना कौआ। सनन सनन। ये तो बोले नहीं आते। जानबो तो बता देबो दई। हाँ। हाँ। तो यदि ये सवाल ला बता देबे तो दुनिया के सबसे अच्छा बहू हरस। अरे वाह, हाँ। का बात है। तो बता। सनन सने सन्नौआ, चिल झुमे ना कौआ। सनन सनन। ये तो बोले नहीं आते। तो का कथे? चल, कुछ नहीं हो, कुछ नहीं हो। सनन सनन सनन। सनन सने बोले नहीं आते, तब मैं जनउला का जान हो मैं। चिल झुमे ना कौआ। चाची, मैं तोला एक ठन सवाल पूछा। हाँ, हाँ, सवाल। जनउला। जनउला? हाँ, ले पूछ ना, जानू बता। सनन सने सन्नौआ, चिल झुमे ना कौआ। सनन सने सनौआ, चिल झुमे ना कौआ। का हरे दादा, हम तो नहीं सुने। ये सवाल के जवाब ला बता देबे त दुनिया के सबसे अच्छा बहू हरे। अरे दादा। तो संगवारी हो, मैं तो ये सवाल ला पहली बार सुने हूँ और आंसर भी पता नहीं है। तुमन जानत हो तो जरूर बताओ, ठीक है, कमेंट में। अभी तो जनउला पूछूं एक ठन। ले पूछ। एक नार दू ढेठा, भांचा कहत बेटा। भांचा कहत बेटा। एक नार दू ढेठा। भांचा कहत बेटा। का हरे दादा, हम नहीं जानो, हम तो ज्यादा जनउला जानन च नहीं संगवारी। तुमन जरूर बताओ भाई, बताओ भी नहीं, देखथो तब तो हमन नहीं जानो का मोरे जैसे। मनीष, चल ना मोला पार्लर लेग देना एक कन। चल ना हट ना कंजूसी, 1 रुपया के चॉकलेट खवाच नहीं कहीं, वो बकायदा वहाँ ये लेग दे कहा था, चल अतना ना नमक हराम है संगवारी हो, जे दुकान में देखथे तिही दुकान में फट ले गाड़ी रोक देथे, चल पहुँच ले भाभी करके। मैं बतात हूँ संगवारी हो, ये मन मोला का कथे, भुलियार के नाश्ता कराहूँ मनीष, भजिया खवाहूँ मनीष करके भुलियार के लेगथे, वो का कथे, चल ना भाभी खवा, ऐसे कथा। हाँ। तो कहीं चीज नहीं खवाए संगवारी, इतना कंजूस है, इतना कंजूस है ना, भगवान जाने एकर जैसे कंजूस जिंदगी में नहीं देखा दादा मैं। का बताऊं? इतना झूठा है संगवारी हो। मैं, पता है, सबसे बड़े होटल में जाके रुकथे हा। नहीं, नहीं। सबसे बड़े होटल में जा गाड़ी खट ले रोक देथे। खा भी देवे कोई 5-10 रुपया के तो हिसाब लेथे के पैसा खा के 200 नोट लगी तो हिसाब लेथे। झूठ, झूठ, झूठ। कतका नहीं इतना हरामी है। मोला कोई ले गई या नहीं कही, लेगथों संगवारी हो, भाई हरे कही के, तो ये जिही दुकान में जैसे तिही में पहुँच लेवाए बर रुकथे और बड़े जन होटल में, सबसे बड़े होटल में लेगथे, भाभी इंचे खाना है कही के। नहीं, नहीं, मैं जाता हूँ, खाता हूँ, खवाते नहीं, खवाए नहीं, लेकिन एक एक रुपया के हिसाब ले लेते। अब बता, हम खवाते कही के। एक एक रुपया के हिसाब ले लेते, ओहू में कंजूसी करते, और उल्टा कंजूस नहीं मोरे कल्लो पैसा मांग लेते, उल्टा। इतना कंजूस है, का बताऊँ मैं। चल। मोर गाड़ी में लेगथों। कैसे कथे, बाइक में जाबो कथन त कैसे कथे, कार में जाबो भाभी कथे। कार में भी लेके जाहूँ तो का कही, वाह, मनी दिल लगा के चला, तो कंजूसी है ना। और करहा गत बता के चला संगवारी हो। बाइक में भी लेके जाहूँ तो का कही, तोर पैसा पेट्रोल डला कथे, है नहीं? तो गलत बात है, बताओ संगवारी हो, आप मन है ना, लेगत कोन हे, खर्चा कोन करी, तेला आप मन बताओ, ठीक है? बहुत हो गई हंसी मजाक। चलो अब खेत के नजारा देखथन संगवारी हो। बहुत देखो पूरा खेत खार मन भर गए हे दादा रे। भौजी, एक बात पूछा? हाँ। ए भौजी मोरो बनौती बना देवा जी, बनाओ जी, बनाओ। छुटकी बहिनी ला मना देवा जी। ऐसे का? हाँ। तो ए ले मोर बहिनी। ये तो मोरे बहिनी ल मुहिल देवा ये हो मोर भैया, बहिनी तोर बहिनी ल देवा देना का। संगवारी हो। लॉलीपॉप खा। हाँ, पानी गिरत हे, तेकर खुशी में मन, पानी गिरे के खुशी में मन हा लॉलीपॉप खात हन। चलो चेयर्स करथन। चलो चेयर्स। ये आप मन अपन भाभी के जूसा खाता कि नहीं, जरूर बताहू कमेंट में। हमन खाथन लेकिन। तो तुमन मोर जूठा थोड़ी खात हो। ये दे। ये दे। चीयर्स। तुमन अपन भाभी के जूठा खाता हो नहीं, कमेंट में बताओ। लॉलीपॉप तो कैप्सूल कैप्सूल लागत संगवारी हो। मोर है जाम, जाम बिही ओकरे। मोर चिरई जाम, मोर फेवरेट। सही में का रे? हाँ, फेवरेट है चिरई जाम। पानी गिरे संगवारी हो। देखो आज नया बात लेवा हम। का का? स्कूल जाना है कहीं। तो कोई गिफ्ट दे? माँ पापा का लेवा। मोर फ्रेंड गिफ्ट करे है। मैं ले, हाँ, झूठ बोलत संगवारी, माँ पापा ले कही के। नहीं ले दादा, बड़ कंजूसी है हा। हर चीज बर कंजूसी करथे हा। अउ? 1 रुपया के ले बता रहे, पूरा खोलो मोर पोल ला, मैं का हूँ? ले बताओ, चलो। अभी 1 रुपया लॉलीपॉप खवा, एकरे पैसा खरे हे, लेकिन 1 रुपया के लॉलीपॉप खवाए बर कतना रोत रहिस। अभी अब्बड़ जिद करे हे त खवात हे। नहीं रे, मोर कर पैसा नहीं है रे, 5 रुपया है रे। जैसे आएंगे खवा। बहुत है हा। अतना कंजूस, बाप रे, अतना कंजूस। अभी पुलिस वाली बहिनी से नहीं रहते, लेकिन मुरकू फोड़ के खा दिन। तेल हमर घर मंगाथे, मुरकू ल अपन घर, गैस अपन घर, तेल हमर मैं एक झन संगवारी हो, तुमन बताओ, मैं एक झन खवैया, एमन तीन चार झन सब्बो भाई बहिनी खाथे एमन ह, त एमन तेल दिही कि मैं तेल दूं, देख संगवारी हो, हमन तीन झन, ठीक है, त एकर बेटा है शिवम, अउ एकर बेटी नाम सुने देखे हो, तुमन खाए नहीं हो। खाथे बिस्कुट हबर हबर कर। अभी एकर बेटी पतंजलि बिस्कुट खाथे, 5 रुपया खाऊं, हमन के एक ठन खाथन देखो। ये देखा रुपया वाला। हमर भाया कहिथे खवाए कर मोर बहिनी कहिथे, लेकिन सोचे के बात हरे संगवारी हो। हाँ, वैसे आज स्कूल में बहुत अच्छा लगिस आज। हमर मैडम ह गाना ला। एमन फेर एक ठन गाना गाबो कहत हे, ले गाओ, चलो। का क्रीम चुपरथस भौजी, अउ चम चम चमकत हस तैं, अउ भर आइस देहे तोर, का विटामिन खावत हस? रोज बादाम ला फिलो फिलो खाथे तभे मोटा हे जी। अउ कैसे मोर बेटी ल खवाहूँ, मोर बेटी पतली हे कथे, लेकिन फिलो फिलो के अपने खाथे। आहा, बड़ डब्बा में। ओ दिन ही एक लइका ला नहीं होय रहिस हे। त अतना बड़ के डब्बा में बादाम ला हेर के लई ददा। अतना कन फिलोय रहा हे, पूछ झन। सिरा गे? बाचे हे। मोर सिरा गे, मोर फेवरेट हे, सिरई जान त सिरा गे जल्दी जल्दी। अदरही नहीं, जल्दी जल्दी खा डरिस। देखो। नान से 1 रुपया वाला हरे त कैसे नहीं सिराही? 5 रुपया के रथे त तब जल्दी सिरा जाथे। बड़ रहिथे हा। चुपा चुप्स कथे हो। चलो, शुरू हो जाओ। झिमिर झिमिर गिरे पानी, सावन आगे संगी, तन मा लगा ले आगी, आ जा रे संगी। आजा रे। आही, आही, चिंता मत ले। परदेसिया सजन। ट्रेन में आही अभी एक दिन। आजा रे। सुरता तोरे आथे ना। आज भाई अब्बड़ सुरता आथे ला। सुरता तोरे आथे ना। संगवारी हो, एमन मोर बर कुछ गाना बनाए हे, तो सुनात हूँ आप सब झन ला। ब्लॉगिंग तैं मोर संग बना ले, यूट्यूब में चढ़ा ले, सब्सक्राइबर तोरे बढ़ाहूँ, अर्निंग तोला मिलवाहूँ। Thank you, thank you, thank you. तो संगवारी हो, एकर गाना कैसे लागिस हे जरूर बताहू कमेंट में, ठीक है? लॉलीपॉप खा के। हो, आज के शाम के सब्जी में बनत हे दाल अउ गिलकी के सब्जी। तो फिर मैं आज ना नया स्टाइल से बनात हूँ संगवारी हो। पहली दाल ला ना भिंगोए बस रहे हूँ, ओला तेल में फ्राई करत हूँ एदे, ओकर बाद में डालहूँ गिलकी ला। तो चलो संगवारी हो, बनही ना तेकर बाद देखाहूँ, ठीक है? संगवारी हो, मोर सब्जी बन के हो गए रेडी और वीडियो ला यहीं एंड करत हूँ संगवारी हो। मोर वीडियो ला लास्ट तक देखे बर बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।